ए जी 100 गो रुपया दतो। कहला हो? शिव चर्चा में जा लगी है जी, प्रसादी तनी लेबै। अब तू शिव चर्चा करावे जब? काहे हम शिव चर्चा ना करा सकही? ना, हम ही कहाँ कली कि तू ना करा सका है। तो जल्दी दा, हमर दुआरिया पर सबको खड़ी हथी, फिर चल देता। हमरा जाए के पहले एगो सवाल के खाली जवाब दे दे तो। कौची? इस शिव चर्चा में कहला जाला बेदम है? कहे लगी पुण्य कमाए लगी, सबको के बढ़िया से रहे लगी, और कुछ लगी। घरों में पुण्य कमा सका ना वो कुछ काम धंधा करके। तो घरे काम ना करी थी जी, भोरे से उठ के कामे ना कर रही है। हाँ, घरे में काम कैलू ना, सवेरे से उठ के नहेलू है, 4 घंटा में तैयार होलू है, चुपचाप अपन रूम में से निकल न है, तो ई कामे ना करी थलू, अपन काम करी थलू। सास उका रिकट रहल 3 घंटा से कि जरी हुरमा में दर्द हो, कोई तेल लगा देता खल, तो हम जाके लगेलिए। तो उनका तेल ना लगैलिए तो उ दिन भर कहा था कि हम ठेहुने पकड़ के बैठा रहता, हम यही पकड़ के बैठा रही जी, और कोई काम ना है। दिन भर तू अपन घरवा से निकलबाहू तना देखबाहू। घरवा से ना निकलिए, खाना पानी सन के बनल के जी बोल रहा है बोलिया। सब्जी तो मैया के काटी हम देख लिए, तो तू कखनी खाना बना देलू है? तो वो खाली सब्जी ना काटा हथू जी, बनैली है हम ही। 4 घंटा से बाबूजी के देख रहे कि चाला रिकट रहलन है। भोरे से 4 बार चाय बना के दिलियो तो छन्ने छन्ने चाय मांगा, तो कितना मुंखा चाय देत रही। माने हम एक बार शिव चर्चा में न जा सके ना, दिन भर खानिए दोनों के हम पकड़ के ऐसे बैठल रही। वो ज्यादा जरूरी है, काहे कि वहाँ गोल गोल कत्था बतियाला ना रहा है, वहाँ गोल गोल कत्था बतियाई है और घर में बोली के गोली चलाई है। वहाँ खूब बड़का बड़का झाल पीटी है और घरे यह खाना बनाता बर्तने पीटी है कि हमरा से खा ही लाना बनतो। ऐसा काला शिव चर्चा में जाबा कि माथे पकड़ के उधर से बा कि माथे अब हमर दर्द करी थो। प्यारी समझ गई। मैंने दिन भर हम घर ही में अरे रही। घर परिवार के देखते हुए भी शिव चर्चा हो सका है। घर परिवार के ताखा पर रख दा, आज खूब चला झाल पीटे शिव चर्चा करे चला, ओकरा में खूब मन लगतो, काहे कि वहाँ डाटा ट्रांसफर ना होबा है। अगल बगल के आदमी आबादी सब अपन अपन घरवा के शिकायतवा लेके और तू अपन शिकायतवा लेके पहुंचवा हो। बाकी शिकायतवा बतिया जाही ना। आओ कुछ करे जाओ तो अनिका बड़ी कोई कामो धंधा हो, घर में काम ना करिए वहाँ पहुंच जाए शिव चर्चा करे। तू कहले आऊं भोरे से उठ के सारा मैया के सब तू ही ना करे था, बाबूजी के तू ही ना करे था, 2 दिन करके देखा एकदम परेशान हो एक जाबा। काम करी है 20 गो काम गिनाई है। कौजी 20 गो काम गिनावा है, एक बार करके देखा ना ओकर बात समझ में आ जातो कि कितना पेरनी बहत हूँ जे पेरत हूँ। ये है। हाँ जा निकाल ला परसवा में से ले ला, काला माथा भूखा रहा है, जा पूजा पाठ कर, अगर खाली पूजा पाठ करे से पेटे भर जातो तो जा।